आए। हाँ माँ। कित चाली गिरकां गेल? गिरकां कित चाली माँ, बेरा कोन्या थमने आज के व्रत हैं? फेर व्रत सै तो पेट तै भूखा रहा करे, अर मैं तो व्रत उसने मानूं हूँ, बड्यां नै आशीर्वाद लेण खातर पैरां में झुक जा, अर छोट्यां के थोड़े बहुत सिर पुचकार दे। आगी समझ में? Our new गिरकां गेल हांडण नै कौन बतावै व्रत? माँ, गिरकां कोनी हांड री, सारा घर का काम करके न्यू तैयार हुई, कहाणी सुणूंगी, वा चाची अर सुणन लाग री। सारा काम कर दिया, वा मशीन चालण रे, वो घातण एक गाड़ी पड़्या सै, तेरा बाप तो होगा उनसे। इतने कहाणी सुण के आऊंगी, इतने धो जाओगे वे। आड़े कोनी सुणी जा कहाणी, घर घर हांडेगी लक लक। न्यू कह दे ना, हांडण नै जी कर रहा है। तो माँ थम सुणा दो, मैं तो घर बैठ के सुण लूंगी। मेरे ती कही है तने कहाणी सुणाण की? तू तो चाल पड़ी अपने मुंह ठा के। खाला जी का बाड़ा हो रहा है। माँ, इसा मन्ने के कर दिया जो आप सुबेरे सुबेरे भड़क रहे हो? न्यू बता ना, तने करया के कोनी? मैं तेरी न्यू करण की बाट देखे जाऊं, अक तू कसूर करेगी। गिणाण लागी हूं ना, सवेरे तै सांझ हो जाएगी, पर तेरी कमी पूरी ना हो। भीतर नै मर ले। किमे बात भी होएगी माँ, गोल गोल घुमा रे बातां ने, साफ साफ बता दो के बात होगी। किमे काम रह रहा है जो बता दो, मैं तो वा काम कर लूंगी पहले। पहला अर आखिरी यो ए काम सै, घर तै बाहर पैर ना टेकणा, भीतर नै हो ले। मैं आप सुणा दूं कहाणी, 20 ताईं गिण जाणू सूं। ठीक सै माँ, पर आज तै पहले तो थम कदे ना नाटे। मन्ने सारी कहाणी आवे, मैं ही सुणा दूंगी, तू भीतर नै हो ले। बस लांडा ठाई पूंजड़ी अर गया 27 कोस। किम्मे बहाना हो चाहिए, करे लाल थोबड़ा अर बाहर लिकड़ लिया अपने। ओपरी हवा लागी दिखे, घर घर हांडण की आदत पड़गी। एक वो टिंगर सै, जमा ए ध्यान कोन देवे नी। बेरा कोन सबेरे सबेरे कित लिकड़ जाए है, न्यू कोन बेरा घरां के होण लाग रहा है। इसा उसका बाप सै, वो के घाट सै। घर कानी कोए ध्यान कोनी, बाहर हांडे चौधर करदे, घर आली चौधर रुलदी फिरे सै। बेरा कोनी पैर तले के आ रहा है। देख, इब आया है जणु लगन में जा रहा था, गिरकां टिरकां गेल। अरे तेरे के लड़ गया, सवेरे सवेरे बरड़ बरड़ करण लाग री? मेरे तो किमे लड़्या ना लड़्या, मन्ने न्यू बता तू कित गया था गिरकां गेल पहर के जाकट जुकट? अरे मन्ने तो 100 काम रहे हैं। एक बता दे सौआं में तै। ये सारी चीज तेरे ताईं बताणी जरूरी सै के? क्यों, ब्याह कोन राखी तेरे में? ब्याह राखी सै तो मोल ले लिया। इसमें मोल लेण आली कुण सी बात सै? घरां काम कोनी, हांडण लिकड़ जाओ तम बाप बेटा दोनों। अरे इसा के काम अटक गया मेरा बिना घर में, जो मेरा बिना होता है ना? अच्छा, इब कापी में लिख के न्यू बताऊं तेरे तई, अक यो काम अटक रहा तेरे बिना। काम करण नै तो बालक बथेरे, बूढ़ा घर का ताला हो सै, आड़े घरां रह के बालकां का ध्यान रख ले, वो ही बथेरा। पर ना, तेरे तो चलत चलत लागी रहे है। बालकां का ध्यान राखण नै बड़े तेरा पोता पोती खेल रहे हैं जाड्डे में। अरे ये ओड्डे बड़े हो रे, इनका इब भी ध्यान ना राखे जावांगे के हम? पोता पोती हो जिब्बे ध्यान राख्या जाएगे, घरां बहू आ रही सै। अर तने न्यू बेरा, बहू का पैर लिकड़ रहा है, बहाना चाहिए बाहर जाण का। बड़ा आदमी हो तो के बेरा शर्म मान जा। तेरी तो कुचरणी करण की आदत बन रही सै, तन्ने सुहावै कोनी आराम घर में। बताऊं के तने, रोकणिया टोकणिया होणा चाहिए घर में ना, बिना माली का तो बाग भी उजड़ जा, उनका रुखाला ना हो ना तो लोग डाले पत्ते सब तोड़ ले जा। फिर तेरे कद समझ में आओगी मेरा वाली बात? ठीक कह सै या बात तो, या बात तो आई मेरी समझ में। तू घणी खुली छोड़ राखी है, तेरे पर रोक टोक लगाणी चाहिए मन्ने। हाँ, मेरे पे लगा सके है, बालकां के आगे तो तेरा जी लिकड़ा डरदे। अरे बाहर तो आया सूं, न्यू तो कोनी कि मैं एक आध घूंट चाय की बूझ ल्यूं, मैं पड़े है के? चाय बना दूंगी, वो छोरा कड़े है रे? मन्ने के बेरा कड़े है, मैं तड़के ही लिकड़ गया था, आड़े थे दोनों बहू बेटा। रहण दे, तेरे गेला ही लिकड़्या था, दोनों बाबू बेटा घर तै लिकड़ जाओ सो। काढ दिए होंगे तन्ने घर तै, तन्ने के कोई सुहावै है इस घर में? सूने डांगर कोनी, जो मार के लठ काढ दिए। जा, चाय की घूंट बना ल्या दे इबे। बना राखी सै, ल्याऊं सूं। चाय घूंट पीण नै टेम से रहा करो घरां। बेरा ना दिमाग में के के डंगा भरया रहे सै, के के सोचे जा सै। चलो ठीक सै, ध्यान तै जाइयो, हैं? हाँ ठीक है, कुछ लेणा तो बता दे मन्ने, सांझ नै आता ले आऊंगा मैं। ना, किमे कोन लेके आणा, बस टाइम तै आ जाइयो आप घर नै। ठीक है, ध्यान राखिए तू अपना। ठीक। ठीक। ले बेबे कृष्णा, चाय ल्याई सूं गरम गरम, पी। हाँ, ले बेबे, बहुत बढ़िया। ए बेबे। तो वो चोखी चा प्या दी। हे, के करूं? हाँ। बहू की तो देख ली बाट। हाँ, कोनी प्यावै। ना, ए बहू तो काम का हाथ लगा के राजी कोनी। कोनी बेबे। म्हारे तो इसी बहू सै। हाँ। तड़कै ए पहला लाल माथा करके बैठ ज्या सै। अर घर घर हांडण नै उसनै न्यू कहण की जरूरत कोनी, अक फलाणा के जाणा सै। तू इस बात की चिंता ना करे कि मेरे ऐसी इसी बहू, सबकै एक सी हो रही सै। ए चिंता तो होए है कृष्णा। हाँ। जब काम नहीं करे, पड़्या दिखे, आपां नै के अपणी सासू ठाली रहण दिया करदी? कोनी रहण दी, तीन तीन लाख के भरोटा ठाया करदा। सही कहे। हाँ, कड़ी टूटी पड़ी सै, चाल्यो कोन जा। अरे वाली धक्का करवा ले ने। अर पीस्या करदा, गोबर गेरया करदी। के करां बेबे, आजकल का टेम इसा आ रह्या सै, सासुआं नै बहुआं तै डरना पड़े। डरना पड़े। पर मैं ना डरूं बेबे, मैं तो खूब कंट्रोल करके राखूं, थपड़ा दूं 1 मिनट में। अच्छा। हाँ, हाँ। हाँ। हाँ बेबे, तू बढ़िया सै, कंट्रोल में कर लेगी। कोई नहीं कंट्रोल में सै ने, वो न्यू लापता हांडै। हाँ बेबे। गाली गाली। गाले गाले हांडे। हाँ। बहुआं के न्यू शर्म कोनी, ओला काढ़ना सै अक ना काढ़ना सै। बैग टांग्यो पार। हाँ, एक ये और सिस्टम चल गया। हाँ। पहलड़ी लुगाई आया करदी, सिर पर गठड़ी धर के आया करदी। ईब तो बावली रेता ही ना लगण दे। ना, ना, न्यू कोनी बेरो, किते शहर में गई सै, गांव में गई सै, अर किते हांडण गई सै। सच्ची बात कौन बतावे सै? कौन बतावे? हाँ, किते जाओ सै, किते जाओ। उतर गी लोई, के करेगा कोई? हाँ, सही कह सै बेबे। ना बेबे, आजकल आली नै बाजार की रोटी ना पोणी आवे। ना, टेम ही सारे सै, बखत ने। फिर निरी बीमारी पैदा हो रही सै। हो रही सै बेबे, हो रही सै। पहले बीमारी थी इतनी? ना। कौन थी? ये सब तै मोटी बीमारी तो बहुआं की है सै, डर कोनी रहा। हाँ। पी ले चा। ले, पी ले। ओहो, तन्नै भी कत्ते न्यू आया पाणी चाहिए, केटली में ताता करके। वो नहीं, घाम ले कड़ा जब प्या दूंगा। हाँ भाई। हाँ बाबू। अरे तो कित हांडे जा है, कित गया था? खेत में जा रहा था बाबू। तो बता के ना जा सके था? वा तेरी माँ बड़ बड़ करण लाग रही, वा मेरे ऊपर गुस्सा हो रही। मेरी माँ की तो आदत सै बाबू, तन्नै दाम बेरा है, वा न्यूए राखी जा 24 घंटे। के करण गया था खेत में? बाबू, उनकी हम खाद गेरणा था, खाद खातर गया था मैं तो, कालिया धोरै गया था पूछणे, जै सै तो कट्टा दे दे, तन्नै फेर दे दूंगा ल्याके। फेर मिल्या भाई उस धोरै? अरे टेम तै जाके सोसाइटी में तै ल्याया हो, किसे मांगण की जरूरत तो ना पड़े। बाबू, सोसाइटी में एक कट्टा मिला है आधार कार्ड पे, अर प्राइवेट दुकान पे जाऊं हूँ लेणे, तो वे न्यू कहेंगे 400 रुपए की जिंक देंगे, सल्फर देंगे कट्टे गैल। तू ही बता इब मैं के करूँ? फेर वो कालिया नै इब का खेती ना करी, तो उसते कही है, जै कट्टे हैं तो मेरे ते दे दे, मिल गया उसके नै। चल ठीक सै, यो काम करया है तो, पर किते जा जब तेरी माँ नै तो बता के चल्या जाया कर भाई, मेरे ताई तो बेशक तो मत बताया कर, वा मेरे जी नै कलेश कर दे है पहले। ओहो बाबू, ये छोटे छोटे काम भी बता के जाऊं के? अर खेत में तो मैं डेली जाऊं इस टेम में। अरे ठीक सै, एक बार बता दिया, तेरा मुंह दुखै सै। कोई ना, इब खा पी ले, अर सांझे के करेगा, वा नोजल धरी है परली आवड़ी में, वा ठा के अर उस कुणिये में टेक दिए। ठीक सै, शाम नै जाऊंगा, टेक आऊंगा ना, सवेरे फेर जाणा है खेत में। अरे सवेरे फेर जाडा हो जाएगा, टेम हो तो सांझे टेक आइए ना। ठीक सै बाबू। हाँ। अरे कित की तैयारी कर ली, तड़के पहली सज धज के बैठ गई, यो घर का काम कौन करेगा? के काम रह गया इसा घर का? और दो काम रह गए तो पाछे नहीं हो जाओगे? तो तू पाछे तैयार हो लेती, कित जाणा है तन्नै इसा? जाणा कित सै, आज का व्रत सै, और तैयार होण में बड़ा मैंने सोळे सिंगार कर लिए। ओहो, व्रत सै के आज का? हाँ, और के, थम तो ध्यान राखो कोन्या। ले व्रत सै, किमे ल्या दूं अक ना। एक माँ जी नै सवेरा का दिमाग खराब कर राख्या है। क्यों, के कर दिया माँ नै? के कर दिया माँ नै? नू बूझो के ना करया माँ नै। नू बोली घर तै बाहर जाणा बंद सै और कहाणी सुणनी है ना भीतर ही सुण ले। फेर माँ नै आपे सुणा दी। तो सही तो करया, घर नै सुण ली कहाणी। कित जाती जाडे में बाहर? अच्छा, आज पहली बार ना जा रही, पहली भी तो जाया करती। फेर के जरूरी है जाणा? जब माँ नै सुणा दी कहाणी, तो उरे ही अपणा कर ले काम है। सै जरूरी। एक तो सारी दौर जिठाणी एक जगह बैठ के एक चौक में कहाणी सुणे, सबका पग दागे, पैसा देवे। मान तान होया करे किमी। तो पाछे कर दिए मान तान, इतना काम कर ले घर का। पाछे कित कर दिए? माँ तो साफ नाट गई, जब घर तै बाहर निकल गई, टांगां नै तोड़ूं। तो वा आवेगी जब दे दिए, तू घणी कानूनी ना बण्या करे। सै किमे फायदा थारे तै बताण का? ठीक सै, कड़े है माँ? माँ भीतर ही है। अर काम कर ले, कदे आ व्रत का बहाना लेके पड़ जा उरे। कितना व्रत का बहाना ना ले रखा, वो तिल ल्या दे, कूटूंगी। ले दूंगा, मेरा टेम लागेगा जब, कर ले इतना काम। टेम लागेगा जब? 1 बज रहा है, टेम देख के हो रहा है। मन्ने यो व्रत भी खोलना है। अक सारी हाण भूखी बैठी रहूंगी। काम दिखे सै थमने, नू ना दिखे इस पेट ने भी किमे चाहिए। बेरा ना के ही सोची जा सै माँ बेटा सारा दिन। बहू तो के लगाम लगाने की सोचे है। आग जिब्बे खत्म हो जा सै, बळ ना जाइए रे। अरे राम। आ गया भाई? हाँ माँ। कित गया था? खेत में जा रहा था। अच्छा, ये जूते पहर के गिरका के खेत में गया था? ए माँ, जाडा हुआ है, जाडे में जूता ना पहरूंगा तो और के करूंगा? वाह बेटा, न्यू नवा बन्नो सिंगर के खड़ी हो जा तड़के पहला घर घर हांडण ने। इन्ना अपना पहर के जूते और बटेऊ बन के तू खेत में गया सै। माँ, इसमें बटेऊ के बन गया? तन्ने बेरा है तड़के तड़के कितनी ओस रह है, जब पहर के जाऊं हूं मैं जूता। भाई, घर कानी भी ध्यान दे ले घणा, खेतां में ना हांड्या करे। मन्ने इसा कोनी दिखता तू कमाऊ, तू इब्बे घणा जाण लग गया है। कमाऊ पूत है। ले भाई, काम करूँ तो दिक्कत, ना करूँ तो दिक्कत। खेतां डमाणन लग रहे हो अपना आराम ते। जब थमने इसी बात सै तो मैं तो टाल कर दूंगा खेत में जाण की, बाबू डमाण लेगा। हाँ तो डमाण लेगा फिर, तेरे बाबू ने कोसा खेत का काम करणा कोनी आंदा? सदा तन्ने कोनी करया, उसे ने करया सै। मैं तो बाबू की मारी चल्या जाऊं हूँ, जाडे में परेशान ना हो, खामखा बाबू जागा बीमार होवेगा। पर थम तो मेरी सुणते ही कोन्या। भाई, बाबू वाली परेशानी ना देखे, अपना घर कानी देख ले, उस बहू का ध्यान राख ले, वो ही बतेरा। ऊने के कर दिया माँ, दां में काम करण लाग रही इब तो। इब तक किमे ना करया है, पर करेगी ना, जिब बेरा पड़ जाएगा। मैं न्यू कहूँ सूं, पाणी आण तै पहले पाल बांध ले, तो वो आदमी ठीक रहे सै। न्यू के देखे मेरे कानी, घर घर हांडणा उसका छूटा कोनी, करके लाल माथा तड़का ही उसने बहाना चाहिए अपने बाहर हांडण का। कदे क्यां का बहाना, कदे क्यां का बहाना। इब सूट सीमणा दे के आऊं सूं, इब ब्यूटी पार्लर में जाऊं सूं, इब व्रत सै कथा सुण के आऊं सूं, रहणा बाहर देहली तै। तो घर ने माँ तू रह है, हम तो बाहर भीतर रह हाँ। और मन्ने तो पैर की जूती बराबर भी ना समझे, मैं तो किमे कह दूं तो तेरा आगा पै शिकायत पेटी खोल दे सै, तेरी माँ न्यू बोली, तेरी माँ न्यू बोली। ठीक सै, मैं करूंगा उसते बात। अरे के करेगा, रहण दे ने। ओड कुंगर दो धरे, ऊंटड़ी सी बैठ जा घसड़दे सी, म्हारा रेपटा खैंच के ने। तीन बार नमस्ते करा, पर तू उत डरे सै। हाँ, ये कर देगा खड़ी पड़ी बस। गया तो इस तरह है, जणू नाड़ तार देगा। मन्ने एक बात बता। हाँ। के चाहवे तू इस घर में? क्यों, के कर दिया इसा मन्ने? अरे टेम पे काम कर लिया कर तू, माँ मेरे ते सत्तर सुनावे है। हाँ तो कर लिया ना काम, इब रोटी कही तो रोटी बना दी मैं, डांगरां के बाद में करके आऊंगी। फिर माँ झूठ बोल रही है के? के बोल दिया इसा माँ ने? क्यों छो में आ रहे हो? बात तो बता दो, के है? एक बात बता तू मन्ने, तन्ने इस घर में सारी चीज मिलण लाग रही, हर चीज की सुविधा तेरे धोरे है, और फिर भी तू बाहर धक्के खाती हांडे, क्यों हांडे है बता? किसी बावली बात कर रहे हो, पागल हो गए के? किमे काम पड़ जाए तो पड़ोसी पड़ोसी के धोरे कोन जावेगा? अक घर के भीतर ही रह लूं, डांगरां का भी गोबर गेरण जाऊंगी जब भी घर तै बाहर लिकड़ा जागा। तेरे ते बड़ी इस घर में माँ सै, माँ ने बताया कर बाहर भीतर का काम है, माँ करेगी, तेरा जाणा कोई जरूरी ना है। जब माँ ए किसे काम की हो तो ये नौबत ही कोनी आवे, मैं क्यों जाऊं फिर पड़ोस में? घणी जबान ना लड़ावे, दिख गए मन्ने तेरे लक्षण, घणे ठीक ना है। और बता दी आज पाछे जब बाहर निकल गई तो। बेरा ना के चाल रहे इसके दिमाग में, लक्षण ठीक कोन्या। और आज छोटी सी बात पर हाथ बिठा दिया। देख ले, मोटर चला के छोड़ दी यार, ये नलकी नीचे चल रही, न्यू कोनी अक ये दो बाल्टी पाणी भर ले, भीतर बड़ी रहेगी 24 घंटे, कै तो भीतर और कै बाहर। माँ। हाँ। नू बता इसा के कर दिया मन्ने, जो अपना बेटा भी सिखा दिया। सारी हाण की राड़ घर में आच्छी हो सके। सारी हाण राड़ करण आली तो देखी ए कोनी है। आगी के समझ में? जे मैं सारी हाण राड़ करण लागी ना, तो ये गिरकाणे, ये टुटकणे मुटकणे नहीं, सारे भूल जाएगी तू। के गिरका ली माँ, के ओढ़ूं पहरूं भी कोनी के ढंग का। ढंग का ओढ़े पहरे ना तो पर्दे में रहवे, न्यू कोनी अक थोबड़ा उलाळे हांडे जा घर घर। माँ, मैं कित घर घर जाऊँ? किमे काम पड़े तो एक दूसरा तै बोल लिया करे। और रही बात ओल्हे की, घूंघट तो मैं भी राखूं हूँ। तू घरां भी ना डटे, मन्ने बेरा सै तू कित चाल रही है, तेरा तो अधर दीदा रह सै। माँ, के बोलण लाग रहे हो? कम तै कम मेरे पे उल्टे सीधे लांछन तो ना लगाओ। अच्छा, अच्छा, उल्टा चोर कोतवाल ने डांटे। तू इसे काम ना करे, तेरे पे कोई उंगली ना ठावे, पर तू अपनी बदी ते बाज ना आवे। माँ, मन्ने आज ताईं इसा कुछ भी ना करया, फिर भी तुम ये बात कहण लाग रहे हो। मेरे ऊपर क्यों आरोप लगाओ हो? रहण दे नौटंकीबाज, मेरे आगे झूठे फाफड़े करण की जरूरत ना है। जो सा काम कहूँ ना, वो कर ले, और जो सी बात कहूँ, उस पर ध्यान धर ले। ना के बेरा के ते के हो जाएगा। सारी थारी तो मानू हूँ, अपनी कौन सी चलाऊं मैं? मेरी कड़ै मानै है तू? मैं तन्नै न्यू कहा, तू सिंगर डोर के बाहर ना जाया कर। अर यो देखिए, इसमें का सब किमे दिखै सै। ओल्हा काढ़ना अर ना काढ़ना बराबर सै तेरा। बड़े भी देखे हैं, छोटे भी देखे हैं, तेरे दांत चमके ना इसमें चुन्ने में के। आई ओल्हे आली तू। निकले परा नै, ना दिखै बराबर, डेगचा मारूं सिर में, फूट जाएगा सिर। सपारसण, सफाई और देण आई है, अक मन्नै करया के है। इब इसने न्यू बताओ, अक या के के करे है, के ना करे है। जो ना करणा वो करण लाग रही सै। पी ले आज, पिजाला और बाज गया। दो भांडे पाणी के भरणे थे, सिर पे ल्याणा पड़ेगा इब। बाबू, चाय। हाँ, ले बेटी। बाबू, एक बात कहणी थी। हाँ, बता बेटी, के बात सै? बेरा ना बाबू, माँ मन्ने फालतू की बात कही जावे है। कह तेरा चाल चलन ठीक कोन्या। अब नू बता, बाहर भीतर के काम करणा छोड़ दूँ? घर का काम भी करा जाओगा और किसे तै बोल्या भी जाओगा। किसे गैल फालतू बतलाती हूँ जब तो मन्ने कहती भी अच्छी लागे। अर और तो और, माँ ने थारा बेटा भी सिखा दिया, वो भी मन्ने गलत समझे है, भला बुरा भी कह दे है। बाबू नू बताओ, नू कोई छोटी सी बात का बतंगड़ बनाया जा है? बेटी, मन्ने तेरी माँ ताईं कई बार कह ली, अक तू फालतू बातां नै रहण दिया कर, पर या मान्नै कोन्या, अपनी हरकतां तै बाज ना आवै। कोई ना बेटी, तू उसकी बातां पै घणा ध्यान ना दिया कर, मैं समझाऊंगा तेरी माँ नै, ठीक सै? ठीक सै बाबू। कर ले बेटी। बता भाई, इस लुगाई का के करां? ना तो पूरी उम्र मैं चैन तै रहण दिया इस लुगाई नै, अर ना ही इन बालकां नै रहण देती। बेरा ना के करके मानेगी, इस घर में थाणेदार बण रही है। ओहो भाभी, तू भी सारे दिन काम के लागी रहे है। ये नाजुक हाथ के काम करण के हैं, इन हाथां में मोच आ जाएगी। देख देवर, फालतू बात मन्ने पसंद कोनी। जे किमे काम आया है तो वो बता दे, अर नी अपने काम तै काम राख्या कर। ओहो भाभी, मैं तो तेरी मारी आया था। भाई तो चल्या जा है ड्यूटी पे, सांझ नै आवे है। मैंने सोची भाभी का टाइम पास ना होता होगा, बैठ के दो घड़ी बात करांगे, भाभी के हाथ की चाय पी लूंगा। मैं जाणू तेरी सारी हरकतां नै, मेरे धोरै फालतू में ना आया कर। और रही चाह की बात, जब तेरा भाई हो जब आया कर चाह पीण। और रही टाइम पास की बात, तो टाइम पास करण खातर मेरे धोरै काम भतेरा है। ओहो भाभी, तू तो नाराज होगी खामखा। ये बात की नाराज होण की होया करे? मैं तो मजाक करूँ था तेरे गैल। इन मजाकां नै अपणे धोरै राख। अर बाट तै चालता हो ले, जब तेरा भाई हो ना, जब भी आया कर। ठीक सै भाभी। फालतू में आण की कोई जरूरत ना है। लंगवाड़ा, ले जब मुंह उठा के आ जाएगा। जमा ए शर्म लिहाज कोनी रह रही। तेरे ताईं मन्ने कई बार समझा ली, अक ये उल्टे सीधे काम करणे छोड़ दे, पर तेरे दिमाग में एक बात नहीं पड़े। मन्ने के उल्टा सीधा काम कर दिया इब? अरे उल्टे सीधे हैं ये, बहू के गैल लागी रहवे सै, उसने तंग करे जा सै, और तो और उस छोरे ने भी गलत पाढ़े पढ़ावे उसके बारे में। अच्छा, जो देखूं ना, वो ही बताऊं, पर थारा समझ में ना आवे। के देख लिया तन्ने इसा? अरे दाऊ तो घर का काम करण लाग री बेचारी। अच्छा। दाऊ घेर का करे, सुथरी ढाल अपनी सेवा करण लाग री, और के चाहिए तन्ने? तू ए करवा ले सेवा, मन्ने दिखे थारा दिमाग में जब आओगी, जब ठोकर लागे दोनों बाबू बेटा मुंह दम पड़ोगे। हाँ, तू तो घणी पटवारण सै ना, तन्ने तो सब क्याहें का बेरा सै। तन्ने ना बेरा, जिस राह वा चाल रही है ना, वो मन्ने ही बेरा सै। घर घर हांडे, थोबड़ा उलाली लिकड़ जा बाहर ने, अर किसे हो तो बोल पड़े, फिर तम कोनी समझो। उसने घर के भीतर ताला बंद करके बैठा दियो। अरे किसके साथ देख ली तन्ने वहाँ? वो योगी, उसके धोरे खड़ी थी कल, और हंस हंस के दांत पाड़ पाड़ बात कर थी, ओला रख्या उघाड़। हाँ तो के चिप गया तो उसके गैल खड़ी होगी तो? भाभी लागे उसकी, बोल बतला लिए होंगे। सोया की भाभी लागे सै, सब गेला दांत पाड़ पाड़ बात करेगी के वा? अरे। मैं कोन लागदी किसे की भाभी? अरे साफ मन तै किसे गैल बतला लियो, किमे ना छिपे, अर तू के बतलाई कोनी? आजकल किसे का साफ मन सै के? थारा समझ में ना आवे। 20 बै न्यू कह दिया, इस बहू के ऊपर रोक लगा दो, पर ना, तमने तो नाथ काट राखी सै। तेरे दिमाग में ना कचरा भरया सै, अर कचरा ए सोचेगी। यो कचरा ही किसे दिन काम आओगा, बेरा पाटेगा जब। तू आगे ना हो ले, घणा ज्ञान मत देवे। हाँ, मेरी तो बात ज्ञान लाग गई। मैं तो कह दूँ ना सही, वह भी बेसही सै, अर होरयां की सारी झूठी है, वह भी साची। सारी उम्र खड्डे खोदे सै तने, इब क्या निचलाई बैठे थी। मेरे गेले फालतू माथा मारने जरूरत कोनी, अपनी बहू बेटियां ने समझाया कर। चल, चल। चाल राखी सै। हाय। हाँ माँ। के मन में तेरे? ये बुढ़ापा में म्हारा भी धणी बीरां के बीच में दरार कर रखी है तू। कांध खड़ी कर दे। अब इसा के कर दिया मन्ने? अच्छा, के सिखाओ थी तू? तेरे बाबू ने के सिखाओ थी? तेरे पूछूं सूं, बोले कोनी। क्या हो गया माँ? देखा ना, लप्पन दूती, तेरे बाबू आगे सिखाओ है कि बोले मेरे घर तो माँ लड़े है। फिर ते कै बै कह राखी मन्ने, तू अपनी इन हरकतां ने सुधारेगी कि ना? अरे, तम कौन सी हरकत कर दी मन्ने? तुम कहना के चाहो हो? क्यों पीछे पड़ रहे हो मेरे? मेरे कानी बात करे, सिखाया तेरा सुसरा, और वो अपना राशन पानी लेके ने और तैयार रह सै। क्यों, के चाहवे सै? इस घर की डली डली खिंड जा, जब शांति पड़ जाएगी तेरे। माँ, किमे ना कही, मन्ने तो बस नू ही कही थी बाबू तै, थारा बेटा और माँ फालतू के इल्जाम लगावे हैं। अच्छा। के इल्जाम लगा दिए तेरे पे, नू बता पहले तू हमने। तो किमे गलत चालती ना, गलत किमे काम करती ना, और फिर भी थम मन्ने कही जाओ, ये गलत ही है। तू भली भी ना सै। इसका बाहर जाना बंद कर दिया माँ, जब इसने बात आण लागी, इब ये चुगली चाटी कित करे। हाँ, न्यू कहा करे, चाहे घरां बिंदोले रांध के दे दे, पर गधा कुरड़िए रह जाया करे। मैं चुगली क्यां की करूंगी? घर में दो माणस आपां, बता क्यां की चुगली करनी? फिर बाबू आगे के तू सिखाए पढ़ाई करे थी? तो मैं के करूँ ना, थम मेरी सुणो ना माँ सुणे। या नू ना मानना भाई, इसका दो रैपटे धर दे, इसकी तो। हाँ ना, तो आज मैं मनाऊंगा माँ, तू चल भीतर ने। हाँ ए बहू, ठाडा झोला भरी कित जा क्या है? दादरी जाऊँ हूँ दादी। के बात है, दवाई दुई ले आओगी? घूमण ने। अच्छा, हाँ ए, सही कहे बेबे। ए जा बेबे, जा, तेरी बस लिकड़ जाएगी। ठीक सै तो ताई। चल ले क्या ने, और दांत पाड़ ले, पांच चार छोरयां ने खड़े राख्या कर आड़े, तन्ने हंसण ने घरां तो टेम कोनी। ना माँ, इसी कोई बात ना थी, मन्ने ईंधन उठवाया था उन पे। ओहो, ईंधन ना अच्छा भरोटा बांध रही है तू। चार लिकड़े सै, तेरे गेले तो वो ज्ञान हो रहा है, पाइया चून अर चुबारा रसोई, दांत पाड़न ने घरां बतेरी जगह सै, पर तू बाज ना आवे अपनी हरकतां तै। माँ, इसा के कर लिया, बस वो ईंधन ठवा के ना निकल गया, और ये गिल्ली हो रही है, ज्यां तै वजन सै इनमें। ईंधन का तो बहाना सै, एक सांतरी लिकड़े ले रही है, 1 घंटा तो ना ही ना हो गया, एक आधा और छोरा टपेगा, उसके और बात करिए, इबे क्या अंदर जाओगे? हाँ। माँ, इसी कोई बात कोनी जो आप सोचण लाग रहे हो। अच्छा, इब भी मन्ने झूठी बना दे, इब तो रंगे हाथे पकड़ी होगी मन्ने, फिर भी तेरा शर्म कोनी, तन्ने नैन मटका करे बिना सरे कोनी। माँ, जो अपनी आँख देखे वो सच कोनी होया करे। के सच्चा सै, के झूठा सै, वो मन्ने सारा दिखे सै। 70 दिवाली घाल राखी टाट में, गाम में धोले बाल ना हो रे। माँ, आप भी मेरे तै नू ही कह रहे हो। मैं के कह रही सूं? मैं तो चुप रह जांगी, पर यो गाम हमने बोलण ना देगा। कोई और बहू दिखे सै के गाल में न्यू हांडदी? Our new दांदरे पाड़ दी, जिस तरह तू करण लाग रही है। बिना नाथ की घोड़ी तू। माँ, दो बात बोली तो दो बोल मैं भी बोलगी, नी किम्मे बात कोन थी। मन्ने ज्ञान के भंडार खोलण की जरूरत ना है। इन्हें गेर दे लिकड़े ना घर ना डिगले, ना इसी खाल तरवा दूंगी, समझ में ना आओगी, किते किते जी पाओगा। गेर दे ना लिकड़े ने। ले। बेशरम है, शर्म का पल्ला जमा तार के धर दिया। न्यू कोनी इसके पीर सासरे की के शर्म सै, के जिक्रे चालेंगे। डर शर्म ए कोनी नी। वह खड़ी गाल मर दांत पाड़न लाग जा, खी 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 खी। जणु मैं बहू सूं। के आ रहा है? छड़दम तार राख्या, सारा ठाण काट के बगा दिया। हाँ, यो डांगरे आला छड़दम तो तन दिख रहा है, उस बहू आला छड़दम ना दिखे जो बाहर कर दी हंडण लाग रही है। हाँ, यह बात दिमाग में घुसा के राखिए और क्या मना सोचिए आगे। मेरा दिमाग तो सही सै, अर ना मेरा दिमाग में भूंडी बात आवे, पर थारे समझ में आओगी ना, इतना बहुत देर हो लेगी। के बात होगी माँ, क्यों रोला घाल रखा है? अरे रहन दे ना, तेरी तो जगह ही कोनी, बस रोला मैं ही घालूं सूं। तो किमे बात बताओगी, नू ही सुनाण लग जाए तू। तेरे तो हजार बार कह दी, अक उस बहू का लगाम घाल दे, पर ना, तो हमने तो सिर पर धर राखी सै, वो मंडासा मार के ने। देख ले भाई, उस बात की रट लगा रही सै। इसका डॉक्टर वाली बीमारी कोन्या, इसके दिमाग में कीड़े पड़ रहे हैं। इसने पागलखाना में भर्ती करवाया तेरी माँ ने। दिमाग में तो कीड़े थारे लागे मने। माँ, किमे बात सै वा साफ साफ बता ने, बात ने गोल गोल क्यों घुमाण लाग रही है? मैं तो बात ने गोल गोल घुमाऊं सूं, पर या बहू ने इसे राह पे चल रही है, थोड़े दिन में तमने समाज में गोल गोल घुमा देगी। कित्ते मुंह उठा के चालण जोगे ना रहोगे बाबू बेटा। अरे तू मन्ने एक बात बता, इस घर ने बसण देगी कि ना, अक उजाड़ के छोड़ेगी? माँ, यो मेरा बाबू तो किमे ना सुने तेरी। तू मन्ने बता उसकी के बात सै, मैं सुधारूंगा उसने। यो भी सुन लेगा, जब सारा गाम किलकी मारेगा ना, अक कृष्ण का छोरा की बहू न्यू ओड़ दांत पाड़े थी, जब बेरा पड़ जाएगा। गाम तो बेरा ना किलकी मारेगा कि ना मारेगा, पर तू किलकी मार मार जरूर या गलत अफवाह फैला देगी अक म्हारी बहू गलत सै। अरे माणस तो माणस खड़्या होकर बात भी ना कर सकता के? घर में बड़ के बैठ जा के? अच्छा। कैद हो जा के? ओहो, बाहर बतलाण न जगह पावे है। किसके गैल बतलाओ थी माँ? अरे वो योगी, उसे गैल बतलाओ थी। पहले भी मैंने दो तीन बार देख लिया, और जब देखूं ना, जब बताऊं सूं, फिर थार पे किमे भी ना होवे। अरे तू पूरे गांव में हांड हांड बतला का आवे, तन्ने कोई रोकणिया हो तो? मैं लोगां गैल बतलाऊं सूं के? बेहुदा, मैं तो बतलाऊंगा ना तो कदे का उजाड़ दियो इस ढूंढ ने। देख किसा सुरड़ी मार के भाज्या है, आपकी माँ की बात साची मान के। फिर उसका के लगा नकटी गए, दो रपटे खा लेगी, मार मर जाना तेरी माँ लागू सूं। बेलिहाज। जा तो। यूं तो कोनी कि मैं घर का काम कर दूं थोड़ा बहुत। इस बहू के गैल लाग रही है बस, या ही दिखा है दुश्मन। सही में तो खाली दिमाग शैतान का घर होवे सै ना। जब काम करे तो ये बात दिमाग में ना आवे। इतनी धुंध पड़ी, एक भी कपड़ा कोनी सूखा। मन्ने तू न्यू बता, के चाहवे है? क्यों? तेरे समझ में ना आ रही के एक बात भी? के कर दिया इसा इब मन्ने? तू राही में खड़ी हो, किसते बतलाओ थी? किसे ते भी ना। झूठ ना बोले, माँ ने सारी चीज देखी है, मेरे आगे बताई है। मैं तेरा उलेथा मारूंगा ये भी। मैं न्यू कह रही श्याणा, इसा कुछ भी बात ना थी। ओ भरोटी उठवाई थी और किमे ना। बहुत दिन पागल बना लिया हूँ मैं, ये ना होना पागल है। आज तो मत ना। क्या करोगे? मन्ने मारोगे? मार दो, ठीक रहोगा। अरे घुट घुट के जीण ते तो बढ़िया है मैं एक बार में मर जाऊं, कम से कम ये झूठे इल्जाम तो ना मिलेंगे मन्ने। अरे उपद्दर तू करे और झूठा हमने बतावे। श्याणा, इसा के उपद्दर कर दिया मन्ने? किसे ते बोलना बतलाना भी उपद्दर हो गया के? माँ तो मन्ने समझ ही कोनी पा रही, कम से कम तम तो मन्ने समझो। समझ तो तू ना रही, आज तन्ने ढंग से समझा दी हूँ मैं। समझ जिए, बताया दी है। हे भगवान, इसा के कर दिया मन्ने? के पाप हो गया मेरे ते, जो बिन बात की सजा भुगत रही हूँ? अरे योगी, क्या हाल है भाई? बढ़िया, तू सुना? बढ़िया है भाई, आजकल किमे दिखता भी कोनी तू यार। अरे मैं तो उरे ही रहूँ हूँ दिखण ने, मैं कौन सा विदेश में जा रहा हूँ। फिर कदे भाभी के हाथ की चाह पिया यार। आ जा घर ने, चाह की कदे मनाही है के तेरी? चाल फेर भाई, चालना। इब तो मैं काम जाऊँ किते। अच्छा रे। फेर कदे आइए। चलो ठीक सै तो भाई। बस एक बात कहूँ जनक। हाँ भाई, बता। भाभी ने थोड़ा समझा यार, भाभी मने ठीक ना लागे। के बात करे है भाई, इसा तो कुछ कोन्या। ना यार, मने लाग्या भाभी की थोड़ी गलत निगाह है। ना यार, यो किसी कोई बात कोनी, तू खामखा की बात ना बनावे। यार, तू मेरा दोस्त है ना, ज्यां तो समझाऊँ हूँ, ना तो मन्ने के है। योगी, ये फालतू की बकवास ना करे, उल्टी सुल्टी अफवाह फैला के। मैं थोड़ी तेरी लिहाज कर रहा हूँ। मेरी किस चीज की लिहाज कर रहा है तू? अरे, अपनी थोड़ी पुरानी उठ बैठ रहगी ना, इब ने तेरा मुंह फोड़ देता मैं। ठीक सै भाई, मेरा तो फर्ज था बताने का, देख लिए अपना। देख लूंगा मैं आपे, जा तू अपना कर ले काम, बेकार की अफवाह फैलाने लाग रहा। भाभी, राम राम। राम राम देवर। के बात भाभी, आजकल तो दिख्या होगा नहीं? बात किमे ना देवर, और मैं तो थारे ते भी न्यू कहूंगी, थम न्यू घर ने मत आया करो और ना मेरे ते बोला करो। क्यों भाभी, इसा के हो गया? किमे कोनी होया, बस बात ही कुछ ऐसी है, जिसमें घर का के राजी हो ना, वो ये काम करना चाहिए। तो भाभी, मन्ने के कुछ गलत करया है? बोल बतला ल्यूँ हूँ बस। देवर, आप अपनी जगह ठीक हो और मैं अपनी जगह ठीक हूँ। किसे का मुंह कोनी पकड़ सका, कौन के बात बनावे है। भाभी, मन्ने तो आपका व्यवहार बढ़िया लग गया, जै म्हारी बोल बतला ल्यूँ हूँ। अरे, इब भी न्यू आया था कि भाभी धोरे बैठ के चाय पी लेंगे और बतला लेंगे। जब ना पियानी चाय तो टाल कर दो, मैं तो चले जाऊंगा। देवर, इसी कोई बात कोनी चाय वाली, चाय तो मैं इब्बे बना दूंगी, बैठो। पर कई बार यो अच्छा व्यवहार इंसान ने मरवा दिया करे। ना ना भाभी, रहण दे, जै तन्ने अच्छा ना लगे तो मैं चले जाऊंगा। ना देवर, जाओ ना, थम बैठो, मैं चाय बना के ल्याऊं हूँ। ठीक। बैठ जाओ। ले देवर चाय। भाभी, तेरी ना ली? ना, मैं कोनी पीऊँ। अच्छा, तो फिर मेरी भी टाल कर देती, एकला में के। ना देवर, चाय पीण खातर तो आया ही था, और न्यू इस बहाने आ भी जाओ हो। चाय पी लो, बढ़िया बन रही है। वो तो ठीक सै भाभी, पर इसी के बात होगी जो मेरे ते तू न्यू कहण लाग रही थी? देवर, तेरा मेरा मिलना घर कां ने अच्छा कोनी लागे, और फिर भी मन्ने गलत बतावे है। भाभी, ऐसा तो कुछ ना है, तू मीठा बोल ले तो बतला ले है, ना तो आजकल कौन किस ते बतलावे है। यो बतलाना ही तो भारी पड़ गया देवर मन्ने, ज्यां करके कहूँ हूँ थमने, ठीक कोन्या, ना तो घर ने आया करो और ना मन्ने रास्ते चालते ने बोल्या करो। ठीक सै भाभी, जब मेरी वजह ते तन्ने दिक्कत हो है ना, तो मैं तो आण की टाल कर दूंगा। मन्ने और बुरी करेंगे सबके आगे। समझ में ना आ रहा कि माँ बेटे के करके छोड़ेंगे, इनकी सोच ने के खा गया। झाड़ू काढूं, अधम्मी छोड़ दी। देख ले, इब तो गलियां में चर्चे चलण लाग गए। वा बिमला भी देख ले, उसने न्यू कोनी बेरा किसे लत्ते पहरया करे, वा भी बात मारे, अक थारी बहू फलाणा गेला बतलावे थी, धिकड़ा गेला बतलावे थी। अर घर आले जमा नी मानण के देंदे। मेरी बात तो कोई साची मानना ही कोनी। जब सिर पर पड़ेगी ना जुत्ती, जब बेरा पाटेगा। अरे योगी, तू के काम आया था भाई? मैं तो भाभी ने ही फोन करके बुलाया ताई। हाँ, तो मिल आया होगा भाभी ते, बता इब के काम था वो? वो ताई, म्हारी कोई बात थी। इसी थारी के बात होगी भाई? म्हारे घर में थारी बात चलण लग गई। ताई, म्हारी बात सी किमे आपस की, और फिर इसे ही थारा घर है तो बूझ लिए अपने घर आलां ते। अच्छी बात तो सै कोनी भाई, इस बहू ने आग घाल राखी सै। एकली होई ने, और किमे न किमे पवाड़ा जरूर रच्या ने। उस बनड़ी ने ही पूछूंगी मैं। बेरा कोनी के मिल रही सै, यो हरया सै, यो बिना काट्या पड़्या है। काम कै हाथ कोनी लगाणा बस, सलाने करने। हाँ ए, ए महारानी, कड़ै बड़ रही है ए? सुणै कोनी है तने? ए लाट साहबणी, बेरा कोनी कित मर रही सै। देख ले, बोल दी हो तो। हाँ ए, देख ले, एक कै बोल मार लिए, तने सुणै कोनी के? क्यां नै लिकड़ै थी बाहर नै, के बेरा क्यां में बड़ रही सै, कौन सी बिल में बड़ रही है। कोई बात ना, बाहर नै आओगी जिब मैं बताऊंगी इसने। आण दे, इसकी तो हड्डी खाल मसाला मांगे सै। ओहो, आज राम जी नै घामड़ी काढ़ी है कई दिन में। इब थोड़ा जाडा उतरेगा। हाँ, तो घामड़ी काढ़ी सै, जलूस भी लिकड़ेगा थोड़े दिन में। क्यां का जलूस काढ़ेगी तू इब? मैं क्यां नै काढूं थी, मेरी के हिम्मत सै जलूस काढण की? और भतेरे रहे जलूस काढणिये गाम में। अरे और तो कोई ना काढ़े, मन्ने तो तेरा ही डर लागे है वैसे। इब लग तो बाड़ बटोड़िया में बतलाया कर दिया बनड़ी। अर वो टिंगर घर नै आ रहा था अर बोल्या, भाभी तै काम था मन्ने, तू भाभी नै पूछ लियो, म्हारी ये बात थी। कर दी ना फेर वे बात शुरू। मन्ने न्यू बता, तेरे धोरै यो एक ए पर्चा सै के? अरे कोई इसने छोड़ के दूसरी बात भी कर लिया कर। मेरी बात छोड़ तू, इब तो सारा गाम कहण लग गया। गाल में गई थी तीळ देखण उनके, चांदो होर के। अच्छा। अर वा बिमला न्यू बोली, थारी बहू तै बेबे घणा पैर लिकड़ रह्या सै। जद देखो किसे न किसे गेल्या बतलांदी पावै सै। के जवाब दूं उसने मैं? तन्ने देखी थी अपनी आँख्यां तै, दूसरां की बातां पे विश्वास कर ले। या दुनिया तो न्यू ए लगाण की है, बूझां पाड़न लाग जा गाम गुआंढ के। औरां का बूझां पाड़न का तो ठेका ना ले राख्या, पर उसने मैं न्यू पूछ ल्यूंगी, अक क्यां खातर बुलाया था छोरा? जा, बूझ ले, कर ले तहकीकात। कोई बात ना, कर ल्यूंगी। तू तो थारे घर आळां ने मेरे गैल गलत ब्याह दी, तू तो सीआईडी आळां में लागणी थी। तहकीकात में तो कमी ए कोनी छोड़ेगा मैं। अर कित्थै रै? सुत्या था माँ, के हो गया? सुत्या रहिए, तेरी तो नींद के बेरा कद खुलेगी? बात के होगी माँ, वा बता ना। बात के हो थी? घरां किमे हो जाओ थे, थम तो सो जाओ हो, जणू ओड़े बेचे सुत्ते हो। हो के गया? के, वो योगी घर आ रहा था, अर वो भी इसने बुलाया फोन करके ने। हैं? इसने फोन करके बुलाया था? हाँ, न्यू बता वा सै किते? वा सोण लाग रही माँ। हाँ, सोएगी इब तो। बुला उसने, मैं पूछूंगी क्यों बुलाया था वो टिंगर फोन करके ने। दिव्या, अरे सुणै नहीं के? देख के प्यार तै बोल रहे हैं। हाँ। या माँ के कहण लाग रही है? के कहे माँ? माँ की बच्ची, आगे नै हो, मन्ने न्यू बता, वो टिंगर क्यां खातर बुलाया था योगी तन्ने फोन करके? हैं? माँ, मैं क्यों फोन करके बुलाऊंगी? हाँ, तू क्यां ने बुलावै थी? मन्ने बुलाया था वो तो। तू मन्ने नू बता दे सिर्फ, वो उरै आया था कि ना? आया तो था जी, पर मन्ने कोनी बुलाया। किस झूठ बोलै सै? कोनी बुलाया। वो छोरा मन्ने मिल्या राही में उड़ै बाहर, न्यू बोल्या, भाभी ने बुलाया सूं फोन करके, अर उसे ने पूछ लिए के काम था। ना माँ, वो झूठ बोले हैं। रहण दे ना तू सच्ची। तो क्यों बाळकां का कलेश कर रही है? देख ले ना, खड़ी नाटगी, न्यू कह मन्ने ना बुलाया। अर वो मन्ने कह के गया, बोले भाभी ने बुलाया था। अरे तो या कहण लाग रही इसने ना बुलाया, तो घर के माणस पे विश्वास करेगी कि बाहर के माणस पे? अच्छा, वो छोरा झूठ बोले सै? तो या झूठ बोले सै। या ही झूठ बोले सै, मन्ने बेरा इसकी जात का। रुको, न्यू कोनी बात बणे, मैं तोड़ पाड़ूंगा इस बात का। मिला रै उस धोरै फोन, बुला रै उसने। रहने दे ना बाबू, मैं कर लूंगा उससे बात, पूछ लूंगा उससे। देख ले रे, आनाकानी करे है। मैं न्यू कहण लाग रह्या, उसने आड़ै बुला, सबके स्यामी बात होंगी। देखां ही देखां किसकी गलती है। क्यों आओगा वो उरे? तू फोन मिला। मिलाऊं बाबू। ओहो, सूधी छिपकली। हेलो, योगी, घर नै आइए भाई म्हारै। अरे एक बार जल्दी काम है। ठीक। सारा घर सर पर ठा रख्या है। आवे है, न्यू कह, और नहीं आ रहा हूँ, इब आया। ठीक सै, कोई बात नहीं, आ जाएगा। इब आ जाए 2 मिनट में, इब सारा बात का तोड़ पाट जाएगा। हाँ जनक, के काम था भाई? मन्ने काम था भाई, मन्ने न्यू बता, इस बहू ने फोन करके क्यों बुलाया था तू? मैं ना बुलाया, भाभी ने फोन करके। अच्छा, मैं झूठी बना दी खड़ी है। अर तू कब था मन्ने, अक भाभी ने फोन करया था जिब आया था। ले, आगी सच्चाई स्यामी। घणे सच्चाई के पर्चे भरे थी तू। सच्चाई सामने ना आई है काका इब्बे, सच्चाई तो इब आवेगी। के बात भाई, के सच्चाई आओगी? सच्चाई या है काका, यो जनक म्हारे घर जाके मेरी बहू के गैल छेड़खानी करे था। अर उसने इस तै कई बार समझा भी लिया था, पर यो ना मान्या। जै मारी मन्ने यो सब खेल रच्या था। मधु। ले, इसमें अंगूर है, खा लिए। जी, मन्ने आप तै किमे बात करनी थी। हाँ बोल, के बात होगी? वो जनक आया था अर उसकी हरकत मन्ने कुछ ठीक ना लागती। के बात? न्यू बोल्या कि सुबेरे मेरा भाई चला जाए, तेरा टाइम पास किस तरह होगा? ये नाजुक नाजुक हाथ के काम करण के हैं। बेरा ना के के बोला था, मन्ने तो दबड़का दिया। अच्छा, वो ये हरकत करे है? मैं तो उसने भाई समझा करता। किते का भाई कोनी वो, मन्ने मचोर ले रहा है। तू चिंता ना कर, मैं करूँगा उसका इलाज। ना, न्यू तो मन्ने कह दी, तेरा भाई हो जब आया कर। बोले, तेरे हाथ की चाह पीनी थी मन्ने तो। ना ना, उसने सबक सिखाऊंगा अच्छी ढाल, टेंशन ना ले तू। ठीक सै, धो ले आप मुँह हाथ, मैं रोटी राटी बनाऊँ। ठीक है। भाभी की कोई गलती कोनी, भाभी तो अपनी जगह सही सै, अर ना मेरा कोई गलत नजरिया था भाभी के प्रति। गलत आपने करा और इल्जाम मेरे पर लगाते रहे। क्यों करे ऐसा? कित कमी रह गई थी मेरे प्यार में? अरे बेशरम, क्यों मेरा दूध लजा दिया तने? यही सुनना बाकी रह रहा था बस। अरे तेरी माँ सारी हाण कह्या करती, अक या बहू घर की इज्जत डबोवेगी। अरे इसने तो इज्जत संभाल कर राखी है घर की, पर तन्ने आज या इज्जत डबो दी। तन्ने क्यों करया यो सब? बोल इब, इब के तन्ने सांप सूंघ गया? अर तू, तू सारी हाण इस बहू की गलती बताया करती, जबकि इस बेचारी की तो कोई गलती ए ना थी। असली गुनहगार तो यो सै म्हारला। सही कहो स्याणा, मन्ने के बेरा अक अपनी कोख तै आस्तीन का सांप पैदा कर राख्या है। अर इस बिगानी जाम्योड़ी ने आच्छी बुरी कही गई। बेटी दिव्या, मैं माफी मांगण जोगी तो कोनी, पर हो सके तो मन्ने माफ कर दिए बेटी। हाँ दिव्या, मन्ने माफ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। कह तो तेरे पायां में पड़ जाऊंगा मैं। ना, रहण दो। भाई जनक, जब खुद का घर शीशा का हो ना, तो दूसरा घर में पत्थर ना मारया करते, ठीक है? और जो दूसरा खातर खड्डा खोदे, सब तै पहली वो ही पड़े है उसमें। अरे बहू तेरे भी आ रही है, बहू मेरे भी। जब तू अपना ही घर ना संभाल सकता, तो दूसरा ने के खुशी दे दे तू? योगी बेटा, मन्ने भी माफ कर दिए भाई, मैं तन्ने समझ ना पाई। तेरा बहुत बहुत धन्यवाद योगी बेटा, तन्ने म्हारे घर की इज्जत का ख्याल राख के और इस ताईं सही सबक सिखाया है। भाई, माफ कर दिए, मन्ने अपनी दोस्ती के बीच में बहुत बड़ी गद्दारी करी है। अपना भाई समझ के माफ कर दे भाई।